हम घेरी बेरी ये बात ल कहिथन कि गृहस्थी के गाड़ी के दू चक्का होथे, नारी अउ पुरुष। अउ हम सबो ये चाहथन कि भई कि हमू घर म रहत हुए कुछु कमावन, जेकर ले हम आत्मनिर्भर अउ स्वावलंबी तो बनबे करन, संगे संग गृहस्थी के गाड़ी ल खींचे में तको मदद करन। तो एकर ले का होही, दू बात होही बहिनी हो कि पहली तो भई हमर आर्थिक स्थिति सुधरही अउ हमर लोग लइका मन बने पढ़ लिख पाही, काबर कि एक झन के कमई ले तो जिनगी के गाड़ी चलई थोड़किन मुश्किल हो जथे। तो एकर बर सिलई, कढ़ई, बुनई एक अच्छा आय के साधन बन सकत हे। तो हम ये माध्यम ले कइसे अपन आय के साधन ल बढ़ा सकत हन, ये संबंध म आज क्रम हे वार्ता। अउ ये क्रम म हम आप मन ल सुनवात हन वार्ता, सिलाई कढ़ाई अच्छा आय के साधन। अउ वार्ताकार हे श्रीमती माधुरी गायकवाड़। कार्यक्रम के सुनइया जम्मो संगवारी मन ला मोर माधुरी के जय जोहार। संगवारी हो, आज हमन अपन जम्मो बहिनी मन बर एक ठन घर बइठे व्यवसाय के साधन के बारे म गोठ बात करबो। अउ आज के समय ह अइसे हे, सब दीदी बहिनी मन ह घर ले बाहिर निकल के काम नइ कर सकय, काबर के ओखर मन के ऊपर घर परिवार, लोग लइका मन के अब्बड़ अकन ले जिम्मेदारी घलो रिथे। अउ इही सब्बो जिम्मेदारी मन ला निभा के घर बइठे दू पइसा कमाए के साधन व्यवसाय सिलाई कढ़ाई ह हरे। संगवारी हो, आजकल जम्मो महिला मन के आत्मनिर्भर होना बहुत जरूरी हावय, अउ अपन हाथ म एकाध ठन हुनर होना भी बहुत जरूरी हावय। समय का, कब, कइसन दिन दिखा दिही, ओखर कोनो भरोसा नइ हे। ओखर सेती हमर जम्मो गांव, देहात, शहर के रहइया मध्यम वर्गीय दीदी, बहिनी मन ला सिलाई कढ़ाई के व्यवसाय ला सुग्घर ढंग से समझे अउ करे ला चाही। संगवारी हो, हमर सरकार ह घलो अब्बड़ अकन ले महिला मन बर प्रशिक्षण केंद्र घलो बीच-बीच म चलाथे, जेमा जेमन ला नइ आय, उहू मन ह ओला सीख सकत हे। एमा उम्र के कोई सीमा नइ हे। संगवारी हो, किथे ना, जब जागो तभी सवेरा। त थोकन बाढ़े नोनी मन से लेके बिहाता दीदी, दाई, बहिनी मन घलो एला सीख के अपन रोजगार के अवसर बना सकत हे। अब संगवारी हो, आप मन ह किहू के सिलाई मशीन ह तो बिना मशीन के होवय नहीं, त सिलाई मशीन ल घलो हमर सरकार ह अब्बड़ अकन ले बीपीएल कार्ड वाले दीदी बहिनी मन ल बांटे घलो हावय। फेर प्रशिक्षण के अभाव म ओखर मन के सिलाई मशीन घलो ह या तो घरे म पड़े रिथे, या तो दू पइसा बर कतको दीदी मन ह बेच घलो देथे। अगर ये मन ल मशीन दे से पहिली प्रशिक्षण घलो सुग्घर ढंग से दे जाय, त हमर दीदी बहिनी मन एखर सही उपयोग करके लाभ उठा सकही। आज भी जम्मो दीदी बहिनी मन के पसंद के पहिरावा लुगरा, ब्लाउज, सलवार, साड़ी, कुर्ता, इही मन ह सब हरे। त जब खुदे ह अपन ब्लाउज, सूट, पेटीकोट ल सिलही अउ ओखरो पइसा ल बचाही, त ओमन ल कतका अच्छा लगही। सिलौनी खर्चा घलो बच जही ओकर मन के। छोटे ले छोटे गांव म रहइया मन करा घलो सिलाई के काम के कमी नइ रहय। कतको दीदी मन के तो घर परिवार के आय के साधन घलो ह इहिच ह हरे। अब अगर हमर दीदी बहिनी मन ह आर्थिक रूप से सबल बनना चाहत हे अउ अपन अंदर के हुनर ल बाहिर लाय बर चाहत हे, त हमर प्रधानमंत्री जी ह इखर असन महिला मन बर प्रधानमंत्री विश्वकर्मा सिलाई मशीन योजना 2024 म एक ठन सुग्घर सुनहरा अवसर देवत हे। ये योजना के उद्देश्य जम्मो दीदी बहिनी मन ला आत्मनिर्भर बनाना हावय, जेमा ओमन अपन आजीविका कमा सकय। ये योजना के माध्यम से गरीब अउ आर्थिक रूप से कमजोर बहिनी मन ला घर बैठे काम काज करे के अवसर प्रदान करना हावय। अपन घर के काम करके परिवार के आर्थिक स्थिति ला सुधारे म अपन योगदान घलो दे सकथे। ये योजना के माध्यम से हमर बहिनी मन ला 15,000 रुपया तक के आर्थिक सहायता घलो मिलथे हमर सरकार डहान ले। योजना के उद्देश्य निःशुल्क प्रशिक्षण देना घलो हावय, जेमा 5 दिन से लेके 15 दिन तक सिलाई प्रशिक्षण दे जाथे, सिखाए भी जाथे। अब सिखाए के साथ-साथ रोज 500 रुपया भत्ता घलो हमर सरकार डहान ले सब्बो प्रशिक्षित महिला मन ला दे जाथे। योजना के माध्यम से सरकार डहान ले 2 लाख से लेके 3 लाख रुपया तक के लोन घलो व्यवसाय चालू करे बर दे जावत हे। जे बहिनी मन सिलाई अउ कच्चा सामान जइसन के धागा, कपड़ा, हुक, बटन, लेस, अस्तर, फाल अउ अब्बड़ अकन ले जो सामान हे, वो सब सामान मन ला, सिलाई सामान खरीद के अपन व्यवसाय शुरू कर सकत हे। त बहिनी हो, सरकारी योजना के बारे म जे मन ला जानकारी नइ होही, ओ मन ह भी हमर कार्यक्रम के माध्यम से ये जानकारी ला सुने होही अउ ओखर लाभ घलो उठाही। अइसन हमर उखर मन बर प्रयास हावय। सिलाई कौशल ह हमर दीदी बहिनी मन के आत्मविश्वास ला अउ सामाजिक स्थिति ला घलो सुग्घर मजबूत बनाथे। जेखर हाथ म हुनर होही, ओ महिला मन बर रोजगार के अब्बड़ अकन ले अवसर घलो हावय। बड़े-बड़े उद्योग कंपनी वाले मन ह गांव के गांव सब्बो आर्थिक रूप से कमजोर बहिनी मन ला आय के साधन घलो देवत हेबय। बहिनी हो, सिलाई के महत्व ला चिन्हव, जानव अउ अपन कौशल से आत्मनिर्भर बनव। सिलाई कला ह रोजगार के अब्बड़ अकन अवसर देथे, जइसन कि फैशन डिजाइन, गृह उद्योग, अउ अब तो भई ऑनलाइन खरीदी बिक्री घलो अब्बड़ चलत हे। अपन बनाए कपड़ा, डिजाइन अउ दुकान के सब रील बना-बना के अच्छा प्रसार प्रचार, एडवर्टाइजमेंट घलो करत हावय। संगवारी बहिनी हो, शहर के रहइया बहिनी मन ह बुटीक खोले के इच्छुक हो, त ओमन ह अपन शोरूम शहर के एक अच्छा इलाका में खोल सकत हे। अउ यदि दुकान खुद के हावय, त अउ सबले बढ़िया, काबर कि एती ओती करे के, यहाँ हटाए, वहाँ हटाए के भी झंझट खतम हो जाथे। एक बार बुटीक के नाम चल जाथे, फिर ओकर प्रचार प्रसार के घलो जरूरत नइ पड़े। अब दूसर बात ये होथे कि तैयार माल ला, यानी कि अगर हमर दुकान छोटे हे, त वहाँ ज्यादा से ज्यादा काम हमन ह मशीन, काम भी नइ हो पाए अउ मशीन भी नइ रख सकन। काम वहाँ सबो काम ला तो एक जगह नइ हो पाही, त ओखर लिए हमन ला कारखाना के भी जरूरत पड़ही, अउ कारखाना के व्यवस्था घलो बना के रखे बर पड़ही। ये सब जो भी खर्चा लगही, ओला आप मन ला पहिली ले सोच विचार करके एक प्लान बनाए बर लगही कि बाद में आप मन के ऊपर में आर्थिक बोझ ज्यादा मत पड़े। अच्छा कारखाना में एक महत्वपूर्ण काम मास्टर के होथे। मास्टर ओ होथे, जे ह सिलाई के क्षेत्र में संपूर्ण जानकारी प्राप्त हो। जेन बहिनी मन अच्छा मन लगा के काम करही, ओमन मास्टर बन के घलो कमा सकत हे। मास्टर के काम कारीगर मन ला घलो देखना होथे। जतका मशीन रखबो, उतना ही कारीगर घलो रखे बर पड़ही। अउ ये सब के कोन काम बढ़िया करत हे, कोन नइ करत हे, कोन कितना हमन ला प्रोडक्शन देवत हे, ये सब पूरा जानकारी मास्टर ला रखे ल पड़थे। अउ प्रत्येक कारीगर मन ह एक दिन में कितना ही पीस बनाथे, ये सब के भी हिसाब रखे ला पड़थे। यानी कि एक पीस यदि हम 50 रुपया देवत हन, त एक कारीगर दिन भर में सात पीस तक बना लेथे। ये सब बुटीक खोले से पहली जानकारी ले बर पड़थे, जेमा सफाई कर्मचारी, इलेक्ट्रीशियन अउ गार्ड मन ला भी रखना आवश्यक होथे। हम सब जानकारी पहिली से ले लेबो, त हमर मन के काम करे में अउ अच्छा प्रभाव पड़ही। सही बाजार के भी जानकारी होना जरूरी हे कि हमर मन के जो बुटीक म तैयार करे कपड़ा हे, ओला अच्छा से अच्छा कीमत में कहाँ बेच सकन। व्यवसाय शुरू करे से पहिली तैयार माल ला बेचे बर भी सही बाजार के जरूरत पड़थे। अउ एक अच्छा व्यवसायी ह अपन बने माल ला जितना जल्दी बेचही, उतना ही जल्दी ओमन ला कमाई के अपन जो मेहनताना हे, वो प्राप्त होही। बुटीक जैसे बड़े व्यवसाय में जाए से पहिली अपैरल ट्रेनिंग डिजाइन सेंटर जैसन कोर्स भी सीखना चाहिए। एमा 2 महीना, 3 महीना, 6 महीना या 1 साल के कोर्स घलो सिखाए जाथे। एखर course apparel expert promotion council के द्वारा प्रायोजित कराए जाथे। एखर केंद्र दिल्ली, गुड़गांव एवं नोएडा तीनों जगह म हावय। अउ अब तो बहिनी हो, हमर रायपुर म घलो ए कोर्स के सुविधा बहिनी मन बर उपलब्ध हावय, एटीडीसी महादेव घाट रोड म। एटीडीसी मतलब अपैरल ट्रेनिंग डिजाइन सेंटर। जैसे बहिनी मन ह रजिस्ट्रेशन अउ लाइसेंस भी कइसे प्राप्त करना हे, ओकर जानकारी बर घलो पांच मशीन से अपन कारोबार शुरू कर सकत हे। अउ ये पांच मशीन से जो कारोबार शुरू करथे, ओखर बर रजिस्ट्रेशन अथवा लाइसेंस के जरूरत नहीं पड़े। हाँ, ये बात ला ध्यान दे बर लागथे कि शोरूम नगर निगम के द्वारा नोटिफाइड एरिया में होना चाहिए, जेखर से लोन ले म घलो सुविधा प्राप्त होथे। कारोबार शुरू करे बर 2 लाख रुपया तक के जरूरत पड़थे। ओला आज देश के सभी सरकारी एवं राष्ट्रीयकृत बैंक स्वरोजगार योजना के अंतर्गत ऋण उपलब्ध करावत हे। अउ जइसन कि मैं पहिली भी बता चुके हंव कि हमर सरकार ह घलो सब दीदी बहिनी मन ला 2 लाख से लेके 5 लाख तक के लोन सुविधा देवत हेवय। त बहिनी हो, सिलाई के कला ला अपनावव अउ इही म अपन रोजगार शुरू करो। सिले कपड़ा मन के मांग जम्मो जगह म होथे। का गांव, का शहर, सब जगह सुंदर सुंदर डिजाइन म सिले कपड़ा मन ला सब हाथों हाथ लेवत हे। त बहिनी हो, आपो मन अपन हुनर ला चिन्हव अउ आत्मनिर्भर बनव। इही सब शुभकामनाओं के साथ ये गोठ बात ला हमन ह विराम देथन। संगवारी हो, जय जोहार। जब जागेन तब सबेरा होथे बहिनी हो। अउ काम सीखे के ना कोनो उमर नइ होवय। अउ यहू कहिबो कि जिहाँ चाह उहाँ राह। इही सबो बात ल घरियात हमर वार्ताकार बहिनी श्रीमती माधुरी गायकवाड़ आज बहुते सुग्घर जानकारी दिन हे। अउ ये जानकारी के विषय रहिस हे सिलाई कढ़ाई अच्छा आय के साधन। अउ ये सुग्घर अउ उपयोगी जानकारी सुने के बाद आवव सुनथन ये गीत ला, जउन ला स्वर दे हे कविता हिरकने। पता दे जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। पता दे जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। पता दे जा ले जा गाड़ी वाला रे, तोर गाँव के, तोर काम के, तोर नाम के पता दे जा। पता दे जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। का तोर गाँव के पार सिवाना, डाकखाना के पता का? नाम का थाना कचेरी के तोरे, पारा मोहल्ला जगह का? का तोरे राजूत बुड़ती रेलवाही, कहाँ वे सड़किया? पता दे जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। पता दे जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। मया नइ चिन्हे रे देसी विदेशी, मया के मोल न तोल। जात बिजात न जाने रे मया, मया मयारू के बोल। काया माया सब नाच नचावे, मया के एक नजरिया। पता दे जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। पता दे जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। जियत जागत रहिबे रे बैरी, भेजबे कभू ले चिठिया। बिना बोले भेद खोले रोए, जाने अजाने पीरितिया। बिन बरसे उमड़े घुमड़े जिव मया के बैरी बदरिया। पता दे जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। पता दे जा ले जा गाड़ी वाला रे, तोर गाँव के, तोर काम के, तोर नाम के पता दे जा। ओ गाड़ी वाला रे, ओ गाड़ी वाला रे, ओ। बात आय बहिनी हो, अपन मन के विचार, अपन हालचाल, ये सबो ल बताए बर हमला काकरो पता होना जरूरी हे। चिट्ठी में लिख के भेजे बर अउ ईमेल भेजे बर। अउ हम तो ये जानथन भई कि आकाशवाणी के घर आंगन म ईमेल अउ चिट्ठी भेजे के पता तो आप सब जानत हव। अउ कार्यक्रम के संबंध म आप मन के सलाह अउ सुझाव, प्रशंसा वाले ईमेल अउ पाती हमर तीरन आ गे हे अउ क्रम तको हे बहिनी मन के चिट्ठी के। तो भई, सबले पहिली ईमेल हम पढ़त हन। ये ईमेल आए हे गांव तेंदूभाठा, मगरलोड, जिला धमतरी ले श्रीमती मोहेश्वरी निषाद, देविका, नूतन, लक्ष्मी निषाद। ये बहिनी मन हा लिखथे कि 21 तारीख के घर आंगन कार्यक्रम ला लेके आ रहिन हे संध्या परघनिया बहिनी। अउ ये दिन कार्यक्रम रहिस हे फोन इन कार्यक्रम जय जोहार बहिनी, है ना? तो ये क्रम म संध्या बहिनी हम श्रोता बहिनी मन संग गोठ बात करीन, हमर हाल चाल जानीन अउ पसंद के गीत तको सुनीन भई। मन भावन लगिस ये दिन के कार्यक्रम। रोचक प्रस्तुति बर संध्या परघनिया जी, संध्या परघनिया, बीरभान साहू अउ सुमिता राय बर्मन मन ला हम गाड़ा गाड़ा बधाई देवत हन। तो बहिनी हो, एकर जवाब में तो हम यही कहिबो कि भई, आज के जोन आधुनिक तकनीक हे ना, तो ओमे कोनो भी काम असंभव नहीं रह गे हे, है ना? अउ रह गे हे कि ये भई, ईमेल अउ पाती के संगे संग फोन इन के कार्यक्रम ले हमर मन संग आप मन जुड़े हव, आप मन संग हमन जुड़े हन, ये हमरो मन बर बहुत ही खुशी के बात आय। अउ ये दिन के कार्यक्रम आप मन ला पसंद आइस, ये हमू मन ला अच्छा लगिस। अउ आप मन अइसने जुड़े रहव हमर घर आंगन कार्यक्रम ले अउ हमर उछाह ला बनाए रखव, काबर कि हमर कार्यक्रम के सुघरई आप श्रोता बहिनी मन ले ही हवय। अउ ये फोन इन कार्यक्रम आप श्रोता बहिनी मन ले हमला सोझे जोड़ के राखथे। तो भई, इही मौका म ये जो अक्टूबर महीना में फोन इन कार्यक्रम जोहार बहिनी के जो प्रसारण होही, वो 19 तारीख के होही। तो ए दिन के कार्यक्रम बर रिकॉर्डिंग करे जाही 16 तारीख के दिन के 12 बज के 30 मिनट तक, मतलब 12 ले 12:30 बजे तक। तो आप बहिनी मन करव फोन अउ सुनव अपन पसंद के कार्यक्रम, कार्यक्रम बर ईमेल भेजव, ओकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद अउ हम आभारी हरन। अइसने बहिनी हो, ये चिट्ठी आहे 24 तारीख के कार्यक्रम बर, ईमेल आहे। तो ये बहिनी मन लिखथे कि 24 तारीख के कार्यक्रम ला सकेल के लाए रहिसे हमर आशा बहिनी, जोन कार्यक्रम ला अगवात मान रखन श्राद्ध के परब पीतर पाक बर, पीतर पाक के, तो एकर बर बड़ सुग्घर गोठ बात करत अउ डॉक्टर के सलाह में डॉक्टर संध्या मढ़रिया ले नारी परानी म होवइया समस्या अउ निवारण, एकर बारे में बड़ सुग्घर गोठ करिन, जानकारी देवेन अउ बने जानकारी तको लागिस हे। तो जेकर संग गोठ बात करत रहिन हे संगीता वर्मा, अउ इही दिन बहिनी मन के चिट्ठी म समीक्षा तको सुने बर मिलिस, अउ संग म ये दिन गीत संगीत तको सुने बर मिलिस। तो ये दिन के बने बने घर आंगन के प्रस्तुति बर घर आंगन प्रभाग के संगे संग आशा बहिनी ला अउ संगीता वर्मा बहिनी अउ डॉक्टर संध्या मढ़रिया ला झोला भर भर के बधाई, अइसे कहाथे आर्यनगर कोका भिलाई ले श्रीमती मोरस जंघेल, गायत्री, शकुन, योगेश्वरी, आरुषि, ओसिका, अंजलि जंघेल अउ नंदनी जंघेल। तो बहिनी हो, ये बात ला तो आप सबो जानत हो ना कि भई हम नारी स्वस्थ रहिबो तो हमर घर परिवार स्वस्थ रही। तो एकर बर अपन तन मन दोनों के हमला ख्याल राखना हे अउ खान पान ला हमर अच्छा राखना हे। तो इही सब बात ला बतावत ए दिन के कार्यक्रम में डॉक्टर संध्या मढ़रिया जी बहुते सुघर जानकारी दीन हे अउ ये जानकारी अउ ये दिन के कार्यक्रम आप मन ला पसंद आइस अउ आप मन ईमेल भेजेव, एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। अउ बहिनी हो, यही दिन के कार्यक्रम बर सिंगार बाड़ी घुटकू ले धनेश्वरी पटेल, सोनम पटेल, मानवी पटेल, यो बहिनी मन बहुते सुघर विचार लिख के भेजे हें, तो ये बहिनी मन के भी हम आभारी हन अउ ईमेल भेजे हें, एकर बर बहुत बहुत धन्यवाद। अउ ये जोन ईमेल हमर तीरन आए हे, वो हे 1 तारीख के कार्यक्रम बर। अउ ये बहिनी मन हे, ये पहली हम इंकर पाती पढ़ देथन बहिनी हो, फिर ये बहिनी मन के नाम ल बताबो। तो ये बहिनी मन लिखथे कि 1 तारीख के प्रस्तुति रहिस आशा शर्मा बहिनी के, अउ अपन गोठ में अंतर्राष्ट्रीय वृद्धजन दिवस के बारे म जानकारी दीन, अउ सियान मन के ध्यान राखन, ओकर ज्ञान के लाभ लेवन, यहू बतइन। अउ विशेष कार्यक्रम रहिस हे चौथापन के सांझ। आलेख अउ वाचन आशा शर्मा के, परिकल्पना अउ संपादन बीरभान साहू जी के अउ प्रस्तुति सुमिता राय बर्मन जी के। वृद्धाश्रम के बाढ़त संख्या हा हमला सोचे बर मजबूर करथे। समाजशास्त्री डॉक्टर प्रभा शर्मा अउ हेमलता बोरकर जी के विचार सुने बर मिलिस। सियान मनखे के सेवा जतन घर में ही करन अउ पुण्य कमावन, अइसे ये बहिनी मन के विचार हे। तो ये बहिनी मन हे, एमन लिखे लोरमी, ग्राम चचेड़ी ले प्रमीला मरावी, नेहा मरावी, रिंझा मरावी, तनु राही मरावी। तो बहिनी, हम तो ये बात बर यही कहिबो भई कि सियान मनखे मन जोन होथे, है ना, आप ले ज्यादा हमर घर के पहिचान होथे, कहना चाहिए। तो आप मन ले ज्यादा हम आभारी मानबो कि आप ये कार्यक्रम ला सुनेव, और सुने के बाद कार्यक्रम हमर सफल अउ ज्यादा तब होही जब हमर समाज थोड़को चितलग होही, काबर कि अइसन ढंग के कार्यक्रम बनाए के पाछू हमर मेहनत अउ उद्देश्य यही रहिथे कि मनोरंजन के संगे संग कुछु संदेश बगरय, जेकर उजास म हम सही रद्दा रेंगन अउ कुछु उदिम करन समस्या के समाधान खातिर, है ना। तो ए दिन के जौन आलेख रिहिस हे, आशा शर्मा माने हमर रिहिस हे, अउ परिकल्पना अउ संपादन रिहिस हे वीरभान साहू जी के, अउ प्रस्तुति रिहिस हे सुमिता राय बर्मन के। तो ये सबो झन हम संघरा आप मन के बधाई जोन देत हव आप, तेला हम झोंकत हन। आप मन अइसने हमर कार्यक्रम सुनत रहव अउ सुन के अपन सलाह भेजत रहव, सुझाव देत रहव। अगर कुछ कमी हे तो वहू ला बतात रहव, हम जरूर एमे अमल करबो। ए दिन के कार्यक्रम बर ईमेल भेजे, एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। अउ बहिनी हो, ये चिट्ठी हे सुजाता साहू बहिनी के, एमन दुरुग ले भेजे हें। एमन नवरात्रि परब के गाड़ा गाड़ा बधाई भेजे हें पूरा घर आंगन प्रभाग ला अउ हमला। तो हमरो डहर ले आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई। माता रानी सबके ऊपर कृपा बनाए रखे। अउ एकरे संग देखो, घड़ी हमला इशारा करत हे कि जाए के बेर होवत हे, तो बेरा के मान रखन अउ लेवन बिदा आप मन ले। तो देवव आज के कार्यक्रम ले अपन बहिनी आशा ला बिदा अउ लेवव हमर राम राम।